लेसन का आगाज करेंगे हम कुरान पाक की सूरत जो सबसे आखिरी सूरत है वहां से। सूरह अन्नास मक्की सूरत है। 21 सितंबर पर ये नाजिल हुई थी मक्का में। एक रुकू के ऊपर मुश्तमिल है और इसमें आयात जो हैं वो 6 हैं। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले हम यहाँ बिस्मिल्लाह को एक्सप्लेन करते हैं। बी बा के नीचे जेर देख रहे हैं आप। इसको पढ़ते हुए जेर का कानून यानी कि नीचे वाले होंठ को थोड़ा झुका के पढ़ना है। बी इंग्लिश का जो वर्ड होता है ना बी, उसकी साउंड में इसको बे करके नहीं पढ़ेंगे, क्योंकि हमने पहले ही सीखा है कि अरबी में बड़ी ये नहीं होती। ठीक है। सीन के ऊपर चूंकि जज्म है और जज्म वाले हर्फ को हमेशा पहले वाले हर्फ के साथ मिला के पढ़ा जाता है और इसको हिलाए बगैर पढ़ा जाता है, तो हम इसको पढ़ेंगे बिस बिस बिस, बगैर हिलाए। ठीक है। बिस्मिल्लाह। अब हमने देखा मीम। मीम बारीक हर्फ भी है, इसके नीचे जेर है, तो इसके लिए भी हम होंठ को झुकाएंगे। और आगे वाले हर्फ में हमने देखा कोई भी हरकत नहीं है, इसको ड्रॉप करते हुए इसको लाम के साथ मिलाएंगे। लाम पे आप तशदीद देख रहे हैं, जिसका मतलब है यहाँ पर दो लाम मौजूद हैं। और दो लाम के ऊपर क्या है? एक अलिफ मद्दा। मद्दे असली। मद्दे असली की मिकदार हमें मालूम है, एक अलिफ के बराबर। इसको लंबा करते हैं, तो इसको लंबा करते हुए पढ़ेंगे। यहाँ पे चूंकि अल्लाह का नाम है, नाम इसमें जलाला है, और लाम जो है वो शैबा मुस्तालिया हरूफ में है, यानी कि कभी मोटा और कभी बारीक पढ़ा जाता है। तो यहाँ पे अल्लाह के नाम से पहले वाले हर्फ के नीचे जेर है, लिहाजा अल्लाह का नाम मोटा नहीं होगा। अगर अल्लाह रब्बुल इज्जत के नाम से पहले जबर या पेश हो, तो अल्लाह रब्बुल इज्जत के नाम के जो लाम होते हैं ना, उनको मोटा करके पढ़ा जाता है। तो दोनों लामों को अदा करते हुए एक अलिफ मद्दा के बराबर लंबा करेंगे और फिर हा की हरकत को देखेंगे। बिस्मिल्लाहिर्रहमान। अच्छा, हा के नीचे जेर है और लाम खाली है। एक कायदा है हरूफे कमरी और हरूफे शमसी का। जिस लाम के ऊपर जज्म होगा वो लाम पढ़ा जाता है, जिस लाम के ऊपर जज्म नहीं होता उस लाम को ड्रॉप कर देते हैं, नहीं पढ़ते। और फिर क्या होता है? आगे वाले हर्फ के ऊपर तशदीद होगी लाजमन, तो पीछे वाले हर्फ को आगे वाले हर्फ की तशदीद के साथ मिला के पढ़ते हैं। हिर रहमान, हिर। ठीक है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रा के ऊपर तशदीद भी है और जबर भी है। रा को तशदीद का टाइम देंगे, जबर की वजह से इसको मोटा करके पढ़ेंगे। रा, रहमान। और आगे वाले हर्फ के ऊपर चूंकि सुकून है, जज्म की इलामत है, लिहाजा रा को हा से मिलाते हुए पढ़ेंगे। हा को हम लंबा नहीं करेंगे, लेकिन इसकी आवाज को हिलाए बगैर पढ़ना है। रहमान। मीम एक अलिफ मदा के बराबर मद्दे असली की मौजूदगी है और नून के नीचे जेर है। फिर जेर के हिसाब से इसको हम देखेंगे कि लाम के साथ मिलाना है या रा के साथ मिलाना है। लाम खाली है, बगैर जज्म के है, रा पर तशदीद है, तो ये वाली नून ये वाले रा के साथ मिलेगी। ठीक है। निर्रहीम। नून को रा से मिलाएंगे। तशदीद वाले हर्फ में दो हर्फ मौजूद हैं, पहला साकिन है और दूसरा मुतहरिक है। और जो मुतहरिक हर्फ है उसके ऊपर जबर की हरकत है, एक अलिफ के एक पड़ी हरकत। इसको बगैर लंबा किए पढ़ेंगे और रा को मोटा करेंगे। और ही, जब हमने देखा ही यानी याए साकना से पहले जेर आ रही है, तो इसका मतलब है ये याए मद्दा है। मीम को चूंकि हमने यहाँ पे वक्फ की वजह से इसकी हरकत को खत्म करके जज्म देना है, तो यहाँ पे मद बन जाएगी। मद्दे आरिजली सुकून। इस मद को हम 3 से 4 हरकत तक लंबा करके वक्फ कर सकते हैं। मीम की आवाज साकिन नहीं होगी और मीम की आवाज को अदा करेंगे, मगर जैसे जज्म वाली मीम अदा होती है, बहुत लंबी नहीं। इसको सुनिए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरत का आगाज करते हैं। कुल। कौफ हरूफ मुस्तालिया में मौजूद हर्फ,
वसत हलक से हलक के जो हमारा अगला हिस्सा होता है नर्म तालू, हमारी जुबान का पीछे वाला, सबसे पीछे वाला हिस्सा जो होता है ना, अदनुल हलक, यानी हमारी जुबान का सबसे पीछे वाला हिस्सा होगा जुबान अक्सुल लिसान। ठीक है, उसको हम उठाएंगे और बिल मुकाबिल ऊपर का तालु, ये इसका मखरिज है। इसको कुल, मोटा है, नर्म है, इसको मोटा करके पढ़ते हैं लेकिन इसको सख्त नहीं करते। कुल, कॉफ के साथ जब भी लाम आएगा हिलने का डर होगा, यानी ये लाम हिल जाएगा, तो इसको क्या करना है, जमाओं के साथ पढ़ना है। कुल अऊज़ु, अऊज़ु, हमजा के ऊपर एक बड़ी हरकत है, इसको लंबा किए बगैर पढ़ेंगे। और ऊ जो है वो वाव मद्दा है, आइन के ऊपर पेश है, नरम है, इसको हलक के दरमियाने वाले हिस्से से निकाला जाता है जो कि वसतुल हलक कहलाता है। और वाव के ऊपर जज्म है, एक अलिफ के बराबर, इसको लंबा करेंगे वाव मद्दा की तरह। और दाल बहुत नरम हर्फ है, इसके ऊपर पेश की हरकत है, होंठ गोल करेंगे मगर लंबा नहीं करेंगे। आऊज़ु बाकी नीचे जेर, होंठों को झुकाएंगे। बी और रा के ऊपर जबर मोटा करेंगे, आगे वाले हर्फ पे तशदीद, बी के रा को बा से मिलाएंगे, रब। अब पहला बा साकिन है और दूसरे बा के नीचे जेर है, बी रब बिल। ठीक है, बी रबिन। अब हमने बा को आगे वाले हर्फ के साथ मिलाना है, क्योंकि हमने ये देखना है कि लाम के ऊपर बगैर किसी हरकत के है लाम, इस लाम को हम नहीं पढ़ेंगे, आगे वाले हर्फ पे लाजमन तशदीद होगी, तो ये बा जो है इस तशदीद के नून के साथ मिलेगा। ठीक है, नून का टू काउंट्स का गुन्ना होगा, नूने मुशद्दद का, और फिर इसको एक अलिफ मद्दा के बराबर लंबा करेंगे। सीन को चूंकि हमने वक्फ करना है लिहाजा इसकी हरकत को रोक देंगे, जज्म दे देंगे, लेकिन इसकी हरकत को अदा करेंगे, यानी आवाज सीन की आएगी। कुल अऊज़ु बिरब्बिन नास। ठीक है, मलिकिन नास। अच्छा, अब यहाँ पे भी आपने देखा ना, एक अलिफ मद्दा है, यहाँ पे हमने लंबा किया, मद बनाई सीन को साकिन करके, वही मद थी जिसका नाम है आरिजली सुकून। अब हमने यहाँ वक्त मिलाकर भी पढ़ सकते हैं ला की मौजूदगी में, लेकिन चूंकि हम आयात को भी सीख रहे हैं तो हम छोटे छोटे पोर्शंस में इसको पढ़ेंगे। मली की, मीम के ऊपर एक बड़ी हरकत है, लाम के नीचे एक बड़ी हरकत है। मली, लाम को अदा करने के लिए होंठों को नीचे झुकाएंगे। मली किन्नास, काफ के नीचे भी जेर है, होंठों को झुकाएंगे और इसको फिर नून की तशदीद के साथ मिलाकर पढ़ेंगे, क्योंकि लाम पर जज्म नहीं है। नून को टू काउंट्स का गुना करते हुए एक अलिफ मद्दा के बराबर लंबा करेंगे, आगे सीन पर वक्फ होना है, लिहाजा यहाँ पे मद्दा वाली मद बनेगी, हम्म। जिसको मद आरिजली सुकून कहा जाता है, जिसको 3 से 4 हरकत तक लंबा करके पढ़ सकते हैं। माइक ऑफ कर दीजिए अपने। मलिकिन नास, इलाहिन्नास, इलाहिन्नास। हमजा के नीचे जेर, ई की साउंड में पढ़ेंगे इसको। लाम के ऊपर एक अलिफ सगीरा, यानी मद्दे असली, मद्दे असली की मिकदार कितनी है, एक अलिफ मद्दा के बराबर। इला, हमें पता चलना चाहिए कि हमने हर्फ बड़ी हरकत अदा की है या मद्दा हर्फ अदा किया है। इला बराबर का हमने फर्क नहीं रखना, बड़ी हरकत को, मद्दा हरकत को वाजे फर्क के साथ अदा करना है। हा के नीचे जेर है, होंठों को झुकाएंगे, आगे वाले हर्फ से देखेंगे, इसको मिलाने के लिए लाम पर जज्म मौजूद नहीं है, इसको नून की तशदीद से मिलाया जाएगा। नून की तशदीद पे टू काउंट्स का गुना करेंगे, एक अलिफ मद्दा जितना इसको लंबा करेंगे। सीन को वक्फ करना है, लिहाजा यहाँ पे अलिफ मद्दा वाली मद बनेगी, जिसका नाम है मद आरिजली सुकून, यानी 3 से 4 हरकत तक इसको लंबा करके वक्फ करेंगे। इलाहिन्नास मिन शर्रिल वस्वासिल खन्नास। इसको देखिए, मिन, मीम के नीचे जेर है, ई की साउंड में पढ़ेंगे इंग्लिश वर्ड ई, मिन, मी। ठीक है नून साकिन, कायदा देखेंगे, ढूंढेंगे, नून के बाद वर्ड कौन सा है। नून के बाद शीन है, जहां पर हमने देखा कि खफीफ गुन्ना, यानी नाक के अंदर गुनगुनाहट पैदा की जाती है, लेकिन वो मुकम्मल गुन्ना नहीं होता, यानी नून के मखरिज के ऊपर आपकी जुबान ना जाए। ठीक है, में शर्रिल,
شین کے اوپر ایک بڑی حرکت ہے لیکن را پہ تشدید ہے، را کی تشدید کے ساتھ شر، ٹھیک ہے، شرن، را کے نیچے زیر بھی ہے، لہذا را کو باریک پڑھتے ہوئے لام سے ملائیں گے، کیوں؟ کیونکہ لام کے اوپر جزم آ گئی ہے، جب لام پہ جزم ہے تو آپ دیکھ رہے ہوں گے کہ لام کے اوپر آگے والے حرف کے اوپر تشدید نہیں ہے، اس کا مطلب ہے اس لام کو ہم پڑھیں گے۔ من شر ریل، یہاں پہ اس لام کے ہلنے کے بڑے چانسز ہیں، آپ نے اس کو کنٹرول کر کے پڑھنا ہے۔ شرل وسواس الخناس، را کو جب ہم نے لام سے ملایا جماؤ کے ساتھ پڑھا، وس، واو کے اوپر ایک بڑی حرکت ہے، سین سے ملائیں گے، سین کو ہلائے بغیر پڑھیں گے، وس وس وا، وا ایک الف مدہ ہے، پورا مدہ ادا کریں گے ہونٹوں کو گول کرتے ہوئے، اور پھر سین کو جب ہم ادا کریں گے تو آگے لام سے ملائیں گے کیونکہ لام پر پھر جزم ہے۔ سلخناس، اچھا، لام کو پڑھا جماؤ کے ساتھ بغیر ہلائے، خواہ حروف مستعلیہ اپنی صحیح جگہ سے نکالیں گے، خواہ کی جگہ ہے ادن الحلق، ٹھیک ہے، ہمارے حلق کا اپنا جو آگے والا سب سے فرسٹ پارٹ ہوتا ہے، موٹا کر کے پڑھیں گے، خواہ میں جو ہے نا خڑخڑاہٹ کی صفت ہوتی ہے، خناس، پھر اس کو خواہ کو نون سے ملائیں گے کیونکہ نون پہ تشدید ہے، اس کو دو مرتبہ پڑھیں گے، پہلا ساکن دوسرا متحرک، متحرک والے نون کے اوپر ایک الف مدہ ہے، 2 کاؤنٹس کا غنہ کرتے ہوئے ایک الف مدہ کو ادا کریں گے، سین کو وقف کر دیں گے تو مد عارض سکون کی طرح وقف کریں گے۔ من شر الوسواس الخناس الذی، جب ہم حمزہ سے کوئی جملہ شروع کرتے ہیں، کوئی ورڈ شروع کرتے ہیں تو ہم نے اس کو حرکت دینی ہوتی ہے کیونکہ اس طرح اس کو پڑھنا ناممکن ہے، تو ہم کیا کرتے ہیں، حمزہ کو حرکت دینے کے لیے ہم تیسرے ورڈ کی حرکت کو دیکھتے ہیں، لیکن اگر حمزہ کے بعد لام آ رہی ہو نا، الف لام ہو، تو ہمیشہ اس حمزہ کو زبر کی حرکت دی جاتی ہے، یہاں پہ حمزہ کو زبر کی حرکت دیتے ہوئے لام سے ملائیں گے، الذی، الذی، حمزہ کو لام سے ملایا، لام دو مرتبہ ہے، ایک ساکن ایک متحرک، جو متحرک ہے اس کے اوپر زبر کی ایک بڑی حرکت ہے، ٹھیک ہے، بغیر لمبا کی اس کو پڑھیں گے، الذی، ذی یائے متا، اس کو ایک الف متا کے برابر لمبا کریں گے، رال جو ہے نا نرم حرف ہے تو اس کو ہم نے ذرا سا بھی موٹا نہیں کرنا، اس کا مخرج ہمیں اچھی طرح پتا ہے کہ ہماری جو فرنٹ کے دانت ہیں ان کے کنارے سے ہماری زبان ٹچ ہو، چاہے ہماری زبان باہر کی طرف نکل جائے لیکن یہ موٹا نہیں ہونا چاہیے۔ الذی، ذی یا مدہ لمبا کر کے پڑھیں گے، یوسوسو، یا کے اوپر پیش یا ہونٹ گول کریں گے، وس، واو کو سین سے ملائیں گے تو سین کو بغیر ہلائے پڑھیں گے، اس کی آواز سنائی دے، وس، وسوسو، واو کے نیچے پھر زیر ہے، ای کی ساؤنڈ میں پڑھیں گے، اور اس کو ای کی ساؤنڈ میں پڑھنے کے لیے ہم کیا کریں گے، ہونٹوں کو ہلکا سا جھکائیں گے، یوسوسو، سین کے اوپر پیش ہے، خیال رکھنا ہے کہ یہ پڑی حرکات جو ہیں لمبی نہیں ہونی چاہیے، الذی یوسوسو فی صدور الناس، فی یا مدہ ہے، فا کے نیچے زیر ہے، ای کی ساؤنڈ میں پڑھیں گے اور یا ساکن ہے، ایک الف جتنا لمبا کریں گے، یا مدہ ہے، صدور الناس، صدو، سواد حروف مستعلیہ موٹا کر کے پڑھیں گے، سیٹی کی آواز ہوگی اس میں موجود، دو، واو مدہ ہے، ایک الف جتنا لمبا کریں گے، را کے نیچے چونکہ زیر آ گئی ہے لہٰذا ہم اس کو باریک کرتے ہوئے نون سے ملائیں گے کیونکہ لام خالی ہے بغیر جزم کے، رناس، نون کے اوپر 2 کاؤنٹس کا غنہ کریں گے، ایک الف مدہ جتنا لمبا کریں گے، سین کو ساکن کریں گے تو یہاں پہ مد عارض سکون بنا لیں گے اور سین کو وقف کر دیں گے، الذی یوسوس فی صدور الناس من الجنت والناس، من الجنتی، میم کے نیچے زیری کی ساؤنڈ میں پڑھیں گی، نون کے اوپر ایک بڑی حرکت ہے لیکن نون کو ہم نے آگے ملانا ہے لام سے کیونکہ لام پر جزم آ گئی، من ال، اب اس لام کو خیال سے پڑھنا ہے کہ یہ ہلنا نہیں چاہیے، یہ ہلتا کیسے ہے، مینل، مینل، یہ ہل گیا، اگر ہم اس کو پڑھیں گے مینل،
تو یہ ہلا نہیں، جماؤ کے ساتھ ہو گیا. جنتی، جیم کے نیچے زیر ای کے ساؤنڈ میں پڑھیں گے. جی، نون کے اوپر مشدد، 2 کاؤنٹس کا غنہ کریں گے، لیکن حرکت کیا ہے؟ پڑی ہے، لمبا نہیں کریں گے. ٹھیک ہے. اور تا کے نیچے زیر، اس کو بھی پڑی حرکت جتنا ہی کھینچیں گے. مین الجنتی والناس، واو کو پھر نون سے ملائیں گے کیونکہ لام خالی ہے. ون، اور پھر نون کے اوپر 2 کاؤنٹس کا غنہ کریں گے، ایک الف مدہ جتنا اس کو لمبا کریں گے، اور سین کو وقف کریں گے. تو یہاں پر مد بنا لیں گے، 3 سے 4 حرکت تک اس کو ہم کھینچ کے پڑھیں گے. مین الجنتی والناس. صدق اللہ العظیم. اب مجھے